स्वदानतृप्तान् हरिभक्तसङ्गान् चतुर्विधासी भगवत्प्रसादो स्वदानतृप्तान् हरिभक्तसङ्गान् भजत सदैव वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् कृतवतृप्ति भज सदैव वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् श्रीराधिका माधवयोरपार माधुर्यलीला गुणरूपनाम्ना श्रीराधिका माधवयोरपार माधुर्यलीला गुणरूपनाम्ना प्रतिक्षणा स्वाननोलुपस्य वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् प्रतिक्षणाशादनुलुपाश वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् निकुञ्जयोनो ब्रतिकेली सिद्धि न्यायाली धीर्यो पर्यपेक्षणीया निकुञ्जयोनिसिरि यायानि वीर्योऽप्यपेक्षणीया तत्रादिदक्षात् अतिवल्लभस्य वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् सर्वनिराशादिवल्लभाश वन्दे गुरु श्रीचरणरविन्दम् साक्षाद्धरितवे समस्तशास्त्रैर् उक्तस्तथा भाव्यतम सद्भिः साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रे उक्तसभावायेनाभिः किन्तु प्रभोर्या प्रियवतस्य वन्दे गुरु